हाँ भाई। तेरी भाभी ने तेरे थप्पड़ मारा? बिल्कुल मारा भाई। देख क्यूकर बाछी बन के खड़ी है। ए पिंगला, तन्ने शर्म नहीं आई, मेरे भाई कै थप्पड़ मारा? रुआ दी। मेरी तो दाढ़ में रोण लग गया। ओहो। पिंगला, मेरे भाई कै थप्पड़ मारा तन्ने? रो मत, जवाब दे। थप्पड़? हाँ। वाह महाराज वाह। माइक बदल गया। हाँ। थप्पड़। हाँ। महाराज, आपको मेरी वेशभूषा दिखाई नहीं देती? ये देखूं तू तो। देख। देख महाराज। उरे नै कर ले परे, रामफल देखे कदे नजर तार तार हांडूं मैं तेरी। देख लिए, तेरे बाल बिखरे पड़े हैं। हाँ। तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरा सूट पाट्या पड़ा है। हाँ। तेरी भाई बस। बस। किमे और कहूँ था मैं? ना, ना। अच्छा। पिंगला, हाँ। ये तेरा हाल ऐसा कैसे हुआ? महाराज, ये हाल महाराज आप्पे नहीं हुआ, और कोई कर गया महाराज। कर गया? हाँ। तू राणी है। हाँ। राणी का ये हाल कोई नहीं कर सकता। अरे महाराज, आ तो राणी को ही कर गया। किसने अपनी मौत बुलाई? किसने? हाँ। महाराज, कोई और नहीं है महाराज। हाँ, कौन है? बता दूं? हाँ, बता दे। तो महाराज, छाती पे हाथ धर ले। धर लिया। कान के पर्दे खोल ले। सब किमे खुला पड़ा है, बोल। सच में खुला पड़ा है। बोल। तो सुन महाराज, कोई और नहीं महाराज, ये है तेरा भाई विक्रम। इसका शरीर देखो, 150 ग्राम का छोरा है, इन्ने कर दिया, तेरे लत्ते इन्ने पाड़ दिए। महाराज, हाँ। झूठ क्यों बोले है? झूठ? हाँ। मैं झूठ क्यों बोलूंगी महाराज? पिंगला, मैं समझ गया। विश्वकर्मा तै घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। देवर भाभी दुनिया में लड़े पर थारी वा लड़ाई कोन्या। महाराज, हाँ। मैं झूठ क्यों बोलूंगी? मैं क्यों इससे खामखा लड़ूंगी? महाराज ने तो मेरे साथ में गंदी गंदी हरकत करी। भाई, सुन, सुन, मैं हरकत मैं बताऊं इसकी। बता भाई। भाई, कुकरम देख के आया सूं आज मैं। हाँ। अरे छलके लागे तेरे ताज में। हाँ। अरे गऊ के ऊपर तेरे राज में करता गधा सवारी देख्या। ए! और रजपूतां की औरत गेल्या एक पाजी एक नीच करता यारी देख्या। ओ! समझा ले इसने। कति तोड़ पाड़ दिया। इतना झूठ, कितना झूठ बोल रहा है महाराज, कितना झूठ बोल रहा है। अब महाराज मैं नहीं जीऊंगी। इसने तो मेरे ऊपर इतना गलत इल्जाम लगाया महाराज, अब मैं मरूंगी। हाँ। आज इस गौशाला पे ही मरूंगी और मेरी गैल ये बुड्ढा मरेगा। चल। ये तो शहीद होण नै तैयार बैठा है, न्यू कह चाल बीड़ी पाछे पीऊंगा। आजा ऊपर आजा। ना, आजा, आजा। मेरा फैसला कर। पी ले, पी ले, बीड़ी पी लेता हूँ। फेंक दी। चल तो फिर, चल फिर, आ, ले जा इन्ने। चल। ले जा। मान जा ना तो फैसला कर दे मेरा। न्यू कह रहा चल मरेंगे भी, न्यू कहना मजाक करूं था। ऊपर आ जा भाई। भाई। खुद देख, खुद समझ बात को ना। रानी देख, ये सारी मजाक की बात हो ली, इब तू जा। मजाक? हाँ। तन्ने मजाक लग रहा होगा। मेरी गैल तो बुरी बुरी हुई है। है पिंगला रानी, ए क्यों रो रो रुदन मचावे से। है पिंगला रानी, क्यों रो रो रुदन मचावे से। रो रो, तो मेरी बात सुनिए महाराज। हो तेरा विक्रम से बदमाश, हो तेरा विक्रम से बदमाश। हो तेरा विक्रम से बदमाश यो मन्ने सतावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी ए रो रो रुदन मचावे से। विक्रम से बदमाश। विक्रम से बदमाश। विक्रम से बदमाश यो भाई, भाभी कै खाज हो रही है। खाज। अरे तू कह री ऐसा पिंगला, तू कह री ऐसा पिंगला, विक्रम भाई कोन्या। देवर भाभी लड़ा करे म्हारी, उसी लड़ाई कोन्या। विक्रम भाई, मेरा विक्रम भाई, तेरे बेटे बरगा, के तू माई कोन्या। विक्रम भाई बेटे जैसा, के तू माई कोन्या। देवर भाभी लड़ा करा म्हारी, उसी लड़ाई कोन्या। हाय, देवर भाभी लड़ा करे म्हारी, उसी लड़ाई कोन्या। बोल बोल के, ये रे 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 रे, इसे बोल बोल के क्यों झूठे फेल दिखावे से? इसे बोल बोल के झूठे फेल दिखावे से। तेरा भाई बोले झूठ। विक्रम ना बोले झूठ। तेरा भाई बोले झूठ, हकने मरोवे से। ए पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। विक्रम। हाँ जी। ये तेरी भाभी को गुस्सा आ रहा है। घणी ताती से। एक काम कर। हाँ। इसके पायां में धूण मार। मैं? धोक मार our new कह, भाभी गलती होगी, माफ कर दे। ओहो, तू मार ले ना। मैं क्यों मारूं? मेरी कोई गलती कोन्या। अरे, तू छोटा है, कोई गलती अनजाने में होगी, तेरे को नहीं पता, तेरी भाभी दिल की बहुत बढ़िया है। इस टाइम या गरम हो रही है, एक बार तू पां छू के ना ठंडी कर दे, पाछे मैं देख लूंगा। ओ भाई। हाँ। तेरी लुगाई, अपनी ना आप ठंडी करे। अरे, मेरा कहने का मतलब ये है, माफी मांग ले। हाँ। पाछे फिर मैं इससे एक एक बदला लूंगा फिर। भाई, मन्ने किमे करे कोन्या। ओ मेरे बाप, क्यों घर बिगाड़े मेरा? अरे, एक बार माफी मांगण में के घसे तेरा? गुलसी पड़ी है कदे, देख ले। फालतू मत बोले, जा प्यार से माफी मांग, भाभी जी गलती हो गई, वो माफ कर देगी। जाऊं? बात खत्म। मैं समझा के देखूंगा, माफी नहीं मांगूंगा। लड़ाई खत्म अभी। माफी नहीं मांगूंगा तो मैं। माफी मांग। जा रहा हूँ। जा। भाभी, भाभी, ओ भाभी। ओए! ओ तेरी। Don't touch me, my तन बदन। दूर से बात कर, दूर से। Not compromise in support, I support. अच्छा। हाँ, तो एक बात बता, मन्ने सच में तेरे गैल किमे कर दिया? ना, इस बुड्ढे ने करा। मैं नू कह रही हूँ, अभी भी तेरे पास टाइम है, मान जा बात ने। फायदे में रहेगा, फायदे में। अरे असली रूप में आजा, कोन्या सुनता भरथरी। अरे तू आजा असली रूप में, तूने अपनी भाभी माँ के गैल कितनी गंदी गंदी हरकत करी है ना। ओहो। हाँ, ये भी वही था उस टाइम। भाई सुना था पहले औरत के कई रंग होया कर, आज देख भी लिया। क्यों बोले इतनी झूठ? तू क्यों बोले झूठ? अरे पाप करे और डरती कोन्या। पाप करे और डरती कोन्या। वो क्यूकर ईश्वर भला करे। अरे जाणू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळा करे। जाणू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळा करे। ये सत की गाड़ी पार तिरे, सत की गाड़ी पार तिरे ना, झूठ के बेड़े चल्या करे। अरे मूरख माणस दिखे, मूरख माणस अड़े बात में, स्याणा माणस टळा करे। हाय, मूरख माणस अड़े बात में, स्याणा माणस टळा करे। मेरे भाई या भाभी, ए रे रे, ए रे रे। मेरे भाई या भाभी, मेरा झूठा दोष लगावे से। पिंगला रानी क्यों झूठा दोष लगावे से? तेरा भाई बोले झूठ। विक्रम ना बोले झूठ। तेरा भाई बोले झूठ, यो तन्ने भलोवे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। अरे पिंगला रानी रो रो रुदन मर जाऊं। मोए, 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 मोए। अरे पागल, क्यों घबरावे है जब मैं तेरे साथ खड़ा हूँ? तो मेरा फैसला कर, मेरा इंसाफ कर। कर दूं? कर मेरा इंसाफ। अर ना करया तो? तो मैं मरूंगी। इसकी छाती बोच लो, कदे यो मर जा। अरे स्याणी, तन्ने कौन मरण दे है, रुक तो जा। पहले साबित तो होण दे कि मेरा भाई झूठा है या इन्ने किमे गलत करे है। साबित हो गया जब मैंने कह दी। कोई सबूत गवाह हो तो दे। अरे सबूत चाहिए तो, अरे जख्म दिखाऊं मैं? जख्म तो तू आड़े तै गिर जा जब भी हो जाएंगे। अच्छा। जख्म पे लिखा। खरोटे मार के, खरोटे। तो घसड़ तो किते भी लाग सके है। अच्छा। हाँ। सही बात। कति तन्ने मतलब पेन का निशान दिखाऊं? कोई सबूत या गवाह हो तो पेश कर, वरना राणी उल्टी चली जा, सांझ ने बात करेंगे। अरे, तेरी भाभी तेरे ऊपर इल्जाम लगावे है। हैं। सच बोले, झूठ बोले है? झूठ, बिल्कुल सफेद झूठ। कोई सबूत या गवाह हो तो पेश कर। भाई, मैं सच्चा हूँ, मेरे पे के सबूत इन चीजों का? कुछ नहीं है। मैं तो अपनी आंखों से देख के आया हूँ। मेरी सौगंध खा। तेरे सिर की सौगंध, या झूठी और मैं साचा। हाँ, हाँ, ताली बजानी पड़ेगी अगर साचा तो भाई। मैं भी तेरी कसम खाती हूँ। ए! मुझे भी तेरी कसम। भाई, मरा ही मरा को, तू कोन्या बचा। झूठी कसम नहीं खाऊंगी, तू मेरा पति है। और कहते पति परमेश्वर होता है, आप तो मेरे पिया जी हो। यार, बात तो ठीक है। पिया जी मेरे। अरे पिया जी की बच्ची, न्यू तो देख, यो भी कसम खावे, तू पिया जी का तो भुलस जागा पिया जी तो। कोई सबूत या गवाह हो तो मैं मानूंगा कि तू सच्ची है, वरना नहीं मानूंगा। तो महाराज, आपको सबूत चाहिए? हाँ। तो मेरे पास सबूत भी है। मेरी गैल जो मेरे साथ में 24 घंटे मेरी गैल मेरी बांदी रहती है, आप उससे पूछिए, उस टाइम, उस वक्त वो भी वहीं थी। बुला तेरी बांदी ने। बांदी हाजिर हो। बांदी हाजिर हो। महाराज के चरणों में प्रणाम। प्रणाम, प्रणाम, प्रणाम। महाराज, कैसे याद किया? याद इसलिए किया कि मेरी रानी पिंगला ने मेरे छोटे भाई विक्रम के ऊपर इल्जाम लगाया कि इसने इसके साथ बदतमीजी करी है, इसकी इज्जत लूटी है। क्या ये सत्य है? महाराज! हाँ। एकदम सत्य। मैंने अपनी आंखों से देखा, आपका छोटा भाई आपकी रानी के साथ उलू लुलू करता पकड़ा गया। एक मिनट, यहीं खड़ी रह। जी। दूसरी बांदी भी हाजिर हो। आहा, भाई, मोटी मोटी पिंडियां आली बांदी। क्या खुसर फुसर करती हो, एक दूसरे को सिखाती हो? जो सत्य है वो सत्य होगा। सत्य। बताइए, क्या बोलिए मेरी बांदी, रानी, बोलिए, बताइए। बताइए। महाराज, मैं तो खाट के नीचे बड़ गई थी। ओहो। डर गई। अरे रुकिए, इतनी लंबी खाट कड़े ताईं म्हारे। अरे, खाट तले के करे थी तू? भाई, खाट तले आप खिलौना तै खेल रही थी। मैं लुक लुक के देखे थी। ना भाई ना, ये तो लुगाई लुगाई मिलके मेरा फद्दू बनावे है। साची बता, के देखी, तन्ने तेरे धणी की कसम लागे। जो हो रहा था ना पिलंग पे, हाँ, वो सब देखे थी मैं तो। और तू तले थी और काम पिलंग पे हो रहा है। पर मैं झुक झुक के देखा थी ना। भाई, एक बात बता, पिलंग के नीचे एक बिलांत की जगह, या इतनी भारी पहले तो आई कित तै? हाँ। और ऊपर में किमे कर देता तो घुट घुट के नहीं मर जाती? रानी पिंगला, तेरी दोनों बांदी जो है, कहती कहती हंसे है। अगर कोई गवाही देता हुआ माणस हंस दे तो उसकी गवाही फेल हो जाती है। मेहरबानो, कोई मर्द गवाह ढूंढ के देखो इनमें, तो बता कौन है। ये देखो बुड्ढा गवाह। बोलता हूँ। बैठा। बोल, गलती सै इसकी? गलती सै ना विक्रम की? ताऊ ना। बूझ का एक बार। गलती सै। ताऊ का तो फ्यूज उड़ रहा है। गलती सै। मेरी गलती ताऊ? गलत है तू। तेरी गलती कोन्या। हो गया, हो गया फैसला। अब तन्ने मैं आज जरूर मार के जाऊंगी, तन्ने मैं। हैगा। वे भी कह रहे भाई की गलती कोन्या। बिल्कुल। है महाराज, गवाह है जो मर्द, जो इस सभा में बोल सकता है कि इसकी गलती है। कौन है? लाला नगर सेठ। लाला नगर सेठ हाजिर हो। महाराज के चरणों में प्रणाम। लाला नगर सेठ आज दाढ़ी बनवा के आया है। क्या मेरा भाई गलत है? हाँ जी। क्या सबूत है इस बात का कि मेरा भाई गलत है? ये शराब पीता है और लड़कियों को छेड़ता है। तेरी छोरी छेड़ दी इसने? पूछो इससे। लड़कियों को छेड़ता है। और तन्ने शर्म नहीं आती इतने बुढ़ापे में मूछ कटा कुटू के तू लाइन मारा छोरियां कानी? ओ टीबी के मरीज, चुप हो जा तू। ठीक है, भाई फैसला हो गया रानी पिंगला। जी महाराज। तू साची और विक्रम झूठा। अब विक्रम को सजा मिलेगी। तो महाराज। जा सकते हो। अरे बोलण जोगा, बोलण जोगा छोड्या कोन्या, बोलण जोगा छोड्या कोन्या, विक्रम कर लिया मुंह काला। अरे उलटी गंगा, मेरे पे विश्वास कोन्या ना? अरे उलटी गंगा पहाड़ चढ़ाई, वा तो भाभी जी करगी चाला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ा ली, भाभी जी करगी चाला। अरे कुणसी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के तू पाल्या। अरे झूठ के चक्रव्यूह में फंस गया, यो तो विक्रम था भोला भाला। झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोला भाला। प्रेमी सज्जनों, ये सच्ची घटना आपको सुनाई जा रही है। आज बड़ा भाई भरतरी नहीं देखता कि तेरा छोटा माँ जाया भाई है। भूल गया, माँ पानमदे को वचन दिया था कि भाई की आंखों में आंसू नहीं आने दूंगा। आज भरतरी क्या कहता है, ए विक्रम। हाँ। सजा मौत की, सजा मौत की भरतरी आज सुणावे से। सजा मौत की भरतरी आज सुणावे से। मेरे रांड के चक्कर में, रांड के चक्कर में रे नाच करावे से। ओ पिंगला रानी रो रो रुदन मचावे से, पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। हाय भाई कोन्या दुश्मन बन गया। हाँ। विक्रम, तूने मेरे संस्कारों को लज्जित करे है। मैं तुझे सजाए मौत का हुक्म देता हूँ और जल्लाद को ये हुक्म देता हूँ कि जल्लाद इसकी दोनों आंखों को निकाल के लाए, इसकी छाती में खंजर मार के एक कटोरा खून का भर के लेके आए। बोल, कोई आखिरी इच्छा हो तो बोल। मेरी कोई आखिरी इच्छा कोना भाई, तू मन्ने मरवा रहा है, लेकिन एक ही बात कहूंगा कि आज का बोल्या याद राखिए इस विक्रम भाई का, और दुनिया में तो खो देगा तने बहम लुगाई का। कदे अमृत समझा करता, आज जहर दिखाई दे। हैं। आज तू माँ का जाया भाई कोना रे, मन्ने गैर दिखाई दे। जहर मैं लागूं जहर। हाँ। अमृत तो वा लाग रही होगी तने। सै अमृत। हाँ, तो चलू करके, ओक करके पी जा मैंने, अमर हो जा। भाई कोन्या दुश्मन बन गया, भाई कोन्या दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तने। मेरे जल्लादों को मत सौंपे, अपने हाथों से मार मन्ने। जल्लादों ते सौंपे मत ना, अपने हाथों ते मार मन्ने। दादा नंदलाल समझा करता, मेरी गद्दी का हकदार तने। अरे दीन दुनी ते खो दे तिरिया, ये होना चाहिए विचार तने। दीन दुनी ते खो दे।